सारे के बुरा हाल माच रखती। या आंधी भी रोज आ जा सांझ ने। सोकी, पागल हो रहा के तू? के बात होगी? किसी ने देख लिए तो? किसी ने देख लिए? मैं उड़ै तै जब का न्यूए देखण लाग रहा था, आधा घंटा हो लिया मन्नै आड़ै खड़े ने। तू पागल। घर के तो मन्नै आड़ै दिखदे नहीं, के पागल? तन्नै बेरा है, दीवारां के भी कान होवै है। तो रहे रहेंगे, उनने के करना है? और क्यां का डर? देख सोकी, पहला कुछ और बात थी। इब के हो गया? इब तेरा ब्याह हो गया और तू अपना घर बसा ले। तो बस। तू समझता क्यों ना? देख, न्यू हाथां ने मत झटके, छाती में दर्द होण लाग जाए यार। जै किसी ने देख लिए ना, तो छाती में घाव म्हारे कर देंगे। आगे पाछे रट ला रही है, देख लिए, देख लिए, फांसी आ गई। अरे छोड़ दे इन्हें, आप कर लेगी वो काम, क्यां खातर ले रखी है? वा इबे नई नई आई है इस घर में, नू ना आते काम लाग जागी, टाइम लाग्या करे। तू थोड़ी हाण बैठ के बता। हाथ छोड़ दे। इब के हो रहा है? मेरे तो समझ में नहीं आ रही यार। क्या पे बता दी, तेरा ब्याह हो गया इब। पहला तो तेरा मेरे बिना एक सेकंड भी जी नहीं लाग्या करता। कित रह गया, फोन ना फोन, लठ दे दिया करती। जब के था? अरे मतलब एकदम तो न्यू बदल गई। जब और कुछ बात थी सोकी, और हर टाइम एक सा ना होता। तेरे खातर बात होगी, मेरे खातर इब भी वाए है, ठीक सै? तू दूर रह ले बस, इसमें तेरी ना रहा जावे, ना रहा जावे, चाहे बकवा ले। मैं न्यू कहूँ, इससे में तेरी मेरी भलाई है। राखी, मन्नै भलाई ना चाहिए, मन्नै चाहिए तेरा प्यार। और मैं तन्नै किसी भी हालात में नहीं बोल सकता यार, क्यूकर बोल जाऊं? वा आई है, वा आई है, रट ला रहे हो यार। मैं तो नाटूं था, मन्नै नहीं करणा ब्याह। तो इब तो हो गया ना ब्याह। तो तन्नै ही जिद करी थी ना कि ब्याह कर ले, ब्याह पाछै भी हम न्यू रवांगे। मैं मानूं, मन्नै जिद करी थी, पर जै इब किसे ने बेरा लाग गया ना, तो मन्नै घर तै काढ देंगे। जब तो मेरे बिना सांस आणे भी दूभर होया करदे, अर इब इसी भूंडी ढाल झटक दे है। कोई ना, मैं घर ने छोड़ के लिकड़ जाऊंगा, राजी है फिर? पागल है के? मैं नू ना कहती तू घर छोड़ के जा। मैं सिर्फ यही बात सुनना चाहूँगा। पसंद तो करे है, पर नाटे भी है। बस तू बातां ने समझ, मैं के कहना चाह रही हूँ। मन्ने नहीं समझना, क्यों समझूं और के समझूं? मन्ने किसी का ठेका कोनी ले रख्या। और कित जा रहे हैं घर के? याड़े जा रहे पड़ोस में। तो आवेंगे, आज 2 मिनट बात करेंगे यार। तू दूर रह। मेरी बात तो सुन, वो ना। हाथ छोड़। ओहो, ये न्यू बता, दाऊ खा के आई कोना तू रोटी? हाँ माँ, दाऊ खा आई। खा के क्यां तै ना आऊँ थी? के बेरा, मखा शर्मांदी हो कदे। जा तो पूछूं, भूखी रह गई हो तो घरां खुआ दूंगी। माँ, भूखी हो थी, मैंने दो रोटी खा ली, इसी मैं खाया करूँ। अरे देख, चाची का बना सारा सौदा जमा स्वाद रखा था। तेरी चाची सारी चीज स्वाद बना के देती, बेरा कोनी इसने तो के कोर्स कर रख्या। कोर्स ना माँ, किसे किसे का हाथ में स्वाद होवे है, वो किम्मे बना ले, स्वाद ए बनना। कई के हाथ तै तो पनीर भी स्वाद ना बने, और किसे का हाथ तै बन जा घिया भी स्वाद। या बात तो कति सही कहो है बेटी। और देख, तेरी चाची ऊँ तो सुभा की भी जमा अच्छी है, कोई इसने आज तक न्यू कहनिया कोनी कि इसके गेल लड़ के चाली है। वो तो बहुत शांत सै। वो तो बोलते लगे थी, माँ कितने प्यार तै बेटी, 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 बेटी लाग रही थी, न्यू कर रही थी, बेरा ना कड़ै बिठा ली उसने। देख ले तो, और मन्ने सारी हाण न्यू लगा ले, सासू के बराबर समझेगी, बड्डी सूं ना, इतना आदर मान रखेगी, पाँच उचकारेगी जांदे, न्यू कहेगी, बेबे सासू तो सै कोनी मेरी, तो तू है बेबे, तू ही सासू सै। कोई ना माँ, इज्जत करेगी तो मैं उस तै बाद करूँगी। बस बेटी, मैं तो न्यू ए चाहूँ हूँ, जितनी इज्जत मेरी करो ना, उतनी तेरे चाचा चाची की करया करो। ना माँ, हलकाई ना आने दे कित्ते भी। अरे म्हारे माँ बाप ने इसे संस्कार ना दे रहे कि किसी का अपमान करां। न्यू तो बेटा बेरा ही पाट जा बोल चाल तै ही, फिर भी समझाण का तो मेरा फर्ज है ना। हाँ माँ। हर कोई बाहर भीतर तै लुगाई पताई आ जा, तो उसने भी बैठण ने दे दे और चाह पानी की पूछ ले, उसमें थारी ए बड़ाई होगी। हे, थारे तो बहू इतनी अच्छी आ रही है। हाँ माँ। और देख, यो प्लाट भी अपना ए सै। ट्रैक्टर किसका खड़ा है इसमें? यो भी अपना ही खड़ा है। हाय माँ, बाबू ये भी ट्रैक्टर चला ले है। फिर के बात होगी, या तो मशीनगरी है। बता, इबे तो तेरे बाबू के हाड गोडे चल रहे हैं। और मेरे भी। इबे तो बाबू जवान है, और सारे करें थे, "यो ससुरा है के तेरा, सृष्टि का ससुरा यो हो गया, इबे तो जवान ए पड़या है।" तो बस थोड़े बाल ए उड़े सैं, बाकी तो न्यू का न्यू सै यो। बाल तो बाबू के लगवा देंगे। ना भाई, ब्याह करवाना तेरे बाबू ने। ए माँ, मेरी माँ को पसंद आ रहा है, ले आजा, आजा। तो मैं भी बावली गाम में लेके खड़ी हूँ, तो ना जा। हो गया तेरा टाइम? हैं? टेम होण ने मैं के ठाली बैठी थी, थमने बेरा ए आई सूं, आंदे उरै आगी सूं। अरे ठाली की बात कोनी है, मैं जो सी बात कहूँ, वा समझने की कोशिश कर तू। के हो गया? तू ठाए के ठुठाए बहू ने लेके चली गई उड़ै, न्यू तो सोचे अक घरां कौन सै। हैं? हाँ, कौन? अच्छा, या भी किम बात हुई जो? बहू तो लेके जाणी ए थी उड़ै। अरे फिर दोनुआं नै ले जांदी तू। अच्छी बेहूदी बात करण लाग रहा है, जब बुला ए राखी, दोनों लेके क्यूकर चली जाऊं? और फिर घर में भी सारा काम बिखरया बिखरया पड़ा था, कौन करे रहा कनी दोफारे में? मेरी बात सुण, या काची बेदन हो है, समझण की कोशिश कर। छोरा कै बहू आ रही है, ठीक सै ना, घणा मुंह ना खुलवावै। इस बात नै तू भी समझै, इतनी बावली कोनी। मैं सारी बातां नै समझूं सूं, ठीक सै, अर बेरा भी सै मन्नै। फेर न्यू ले जाऊं नै, दोनों बहुआं नै लेके क्यों आई सै? अर के बेरा मेरली दुराणी न्यू कह दे रै, आ बेबे, बडली नै तो घरां छोड़ आव रै, किमे काम तो संगवा ले रै, फेर के माजना रह जा रै मेरा। अरे तू मन्नै के समझावै है, इस बात का तो मन्नै अच्छा भला बेरा है। अक वा मुंहफट सै, फिर भी मन्नै को अपणा बत्ता अपन राखणा पड़ेगा। थम क्यों इतने डर रहे हो? वो टिंगर तो आड़ै था भी कोन्या। किसी बावली बात करे है, एक दिन गया था भीतर नै मैं, आ लिया था, अर मन्नै कही भी, अरे माँ तू खेत में जाया। न्यू बोल्या, बाबू मैं खेत में कोनी जांदा, मेरै हरकत हुई है। इब न्यू हाथ पकड़ टाया भी कोनी जांदा नै। न्यू तो के कही जावै सै। अच्छा, मन्नै को था, फिर किमे वो पां पूं दबवाए करवाया ही सुण सा? हाँ, करवाया ही माँ नै, 500 थारे भाई नै दुआए, 500 मेरली बेबे नै। ठीक सै, हाँ, बालकां नै 10-10 रुपये उनकी माँ नै करवाए, छोटे ना, वो तो ठीक सै, नहीं, हाँ। तड़का नहीं। और फिर उननै भी कसर ना छोड़ी, बहू की एक सूट ल्या राख्या, एक साड़ी ल्या राखी है, हैं, वे दे दिए, मैं तो नाटूं थी। फिर मैं तो छोड़ आई, न्यू बोली, आपे घरां पुचा आऊंगी, ना ले जा बोल्या, मन्नै के घर का ना बेरा। अरे, न्यू को घर का तो बेरा, फिर इतना खर्चा क्यों करे? अरे चलो ले, कोई बात नहीं, मान सम्मान राखै है तो तड़कै वो बालकां नै ब्याह में जा पे दे देंगे। ये तो मैं तो घणी ना बोली, ना न्यू कह दे रै, बहुआं की मरोड़ करे तू तो। हाँ, या बात तो सोचनी पड़े। फिर माँ ठीक सै न्यू बोली, मेरे के बहू कोनी, माँ बहू सै तो बेबे चाहिए और दे दे मेरे के। मेरी बात सुणिए, घर परिवार की बात तो लियो, इब थोड़ा सख्त रहना पड़ेगा। इस छोरे नै अर इस बहू नै एकली ना छोड़िए। ठीक सै श्याम, हाँ। इस बात की चिंता मन्नै भी और बाहर भीतर किते जावै ना, तो खासकर कोशिश करके बडली बहू नै गेल लेके जा, छोटणी घरां राखै। ठीक सै। क्यों, न्यू भी कहण जोगी हो जाएगी, भैया तो याणी स्याणी सै, अर वे तन्नै ढाल पड़ रहे हैं। ठीक सै। ना, बात तो थारी सही सै यार। घणा हाँ न्यू शक भी नहीं होना चाहिए कि भाई माँ मेरी रुखाळ करे है। ना, ना, हाँ। बावले हो रहे सै के, मैं आपे सुलट लूंगी इन बातां तो तेरे। अरे तू सुलट लेगी, मन्नै भी बेरा है। फिर के करां, यो भीतरला कोनी मानता, डर लागे सारी हाण डेर वाले की मुट्ठी की डर न्यू करण लाग ज्या है। इस बात का बेरा सै मन्नै। तन्नै बेरा है, काल में था मैं पृथ्वी में न्यू ल्या रै पवन, के बात सै, माँ के हो गया है? बोल्या मेरे रे एक रोटी सारा कुणबा खा है। समझ गया था मैं, फिर मैं दबड़ कै आया, मखा मेरी बात सुण, मुंह संभाल के बोलिए, ना तो जड़ै तै आया था ना उड़ै खो देंगे साले नै मखा। बोला ना, बोला, छालनी भी के बोला, बोला, मैं तो मजाक करूं था, मजाक अपणा घरां करिए जाके। मेरे आगे बोल के दिखाने न्यू था, आज तो यो बोला था और बोला गांव वाला। या बात तो सही है। ठीक सै ना? लोगां नै तो बात थी ही चाहिए। हाँ, अरे न्यू कर, जा, काम कर, तू तो आड़ै बैठी रहेगी, और उड़ै बेरा कोनी। ना, ठीक सै, समझ गई मैं थारी बात, ध्यान रखूंगी मैं पूरा। ठीक है, बस न्यू बुलाई थी मन्नै, और किमे काम कोनी था। चलो ले, कोई बीरबानी तो भली है, संभाल ली सारा कुणबा नै। देखियो, या साड़ी किसी लागे है? हैं? मन्नै को देखियो, साड़ी किसी लागे, बताइयो। देखण लाग रही शीशे में, शीशे भरोसा कोन्या। तो शीशे पर थारा एक बात थोड़ी ना है। तो मैं साड़ी बेचणी आऊं के, न्यू बता दे मन्नै। सारी हाण लेके यो किसा लागे, फलाणा किसा लागे, अपणा थोबड़ा देख्या है? तू न्यू क्यों बोलण लाग रहो था? मैं बस न्यू तो पूछी कि साड़ी किसी लागे है। तो मेरे तै मत पूछा करे, मैं तेरे ती नाट रहा हूँ, तेरे ती एक भाई मेरा गल में मत घला करे, मेरा गारंटी लेने करने की इनकी कोई जरूरत ना है। आगी समझ में? तो समझ में तो आगी, थारे ते ना पूछूंगी तो किस ते पूछूंगी? किसी बात करण लाग रहे हो थाम? बोला किस पर पूछूं? मेरे लेखा तो काला चोर पर पूछे, और उनके बच्ची रोटी खाण गई थी, उस पर पूछ लेंदी किसी लागू हूँ। तो उनके तो रोटी खाण गई थी, साड़ी दिखाण थोड़ी ना गई थी मैं। मन्नै तेरे ती घणी बका राखी है, मेरे ना है तू पसंद। बस वो तो घर के ही मर्जी ते मन्नै कर लिया ब्याह, मेरा गल में मत घल्या कर ना, कुआ न कुआ मैं मारूंगा बेड़ा बेड़ा के तन्नै। यार मन्नै न्यू बता दे, अक मेरे में कमी के है? अरे तेरे में अच्छाई के है, कमी के है? इतने बारह बारह और जणू भीतली पगीन का गेला, लेकिन मेरे सिर पर चढ़ जाएगी। यो किसा लागे है, न्यू किसा लागे है, मैं के करूं? सारे काम मेरे को पूछ पूछ के करेगी के? ठीक सै। ठीक सै। गलती होगी मेरे तै। तेरी या गलती कोनी सुधरे, बार बार में लेगी, आंगे उल्टा काम करेगी, फिर मेरे पे गलती हैगी। मेरा दिमाग तो उल्टा काम के करे, तुम सिर पे क्यों चढ़ो मेरे? तो मेरा दिमाग क्यों खा करे? क्या मैं कहूं तन्नै मैं? तू थारे गेली ब्याह हो रहा है, तो थारे ते पूछूंगी, पड़ोसी तू मन्ने कही थी, मैं गया था आंगे, अक मन्ने ब्याह करना, मन्ने तेरे ते कही थी कि मैं तेरे ते ब्याह करूंगा। घर क्यां ने कह दी, हो गया ब्याह, देश का हुआ है। जे थमने न्यूए मेरी गैल बोलना था, तो मना कर देते शादी की, कि मन्ने ना करनी, मेरी जिंदगी खराब। मन्ने तो इब टाल कर दी, लेकर जा ठा के बैग, अपने घर कर हो जा, ठपक ठपक घर कर नाप ले जा। इब घर ने किस तरह चली जाऊंगी, के कहूंगी घर क्यां जाके? मेरा बाप तो जीते जी मर जाएगा मेरी हालत देख के। ठेका मन्ने कोन ले राख्या, तेरा, थारे घर क्यां का, थारा सारे लंगा रहेगा, अपना काम कर ले जाके, जा। दिमाग चाटण लागी खामखाई। अच्छा भला ठीक काम लाग रहा था मैं, जा जुटाण लाग रहा, अभी ये ट्राला नुकसान और कर दिया। कितका बोकड़ा ल्याके ना बैठा दिया। ये भी राह में गेर राखी है कती, चाहे कोई पड़ जाओ ठोकर। इन्ना तो छोड़ दे कमेरी, अपनी हरकतां तै बाज आ जा इब तो। क्यों, मन्ने के कर दिया? मैं न्यू कहूं चुप हो जा, ऊंची आवाज में बात ना करे। सारा गाम ने बेरा सै के करण लाग रही सै। के बेरा है? अच्छा, इब ये बात मैं ही बताऊं, हैं? जी तो ऐसा करे है, तेरा टेटवा ए बोच दूं, पर के करूं, बहू रहगी। और ये तो टिंगर ने कोनी बेरा, इतनी दूर बैठा सै, ना तो तने इस घर में जगह भी कड़े थी। मेरी बात सुन, पहले तो टिंगर ब्याह ना राख्या था, अर इब उसते दूर रहा कर, जब अपना भला चाहो तो। मैं ते दूर हूँ, और मेरे ते क्यों सुनान लाग रही इतनी? उसने भी समझा ले जाके। वो तो आपे समझ जाएगा, मेरा जाम्योड़ा है बेरा मन्ने आच्छी ढाल किसाक सै, पर तू रही रे नागण ए। फिर क्यों हांडे पीछे भाभी भाभी करता? तन्ने हंडा राख्या सै। अर या बात समझाऊं हूँ, बस बहुत हो लिया। गेल ने जो भी कुछ होया हो ने, हो लिया, इब और नहीं। ठीक सै, मन्ने काम करण दे, घणा ज्ञान ना देवे माँ मेरे ते। ज्ञान लागत नहीं हो, हैं? इस घर की भलाई खातर कहण लाग रही हूँ, म्हारी इज्जत रह जा, बाकी तन्ने कोई कसर ना छोड़ राखी। मन्ने के इज्जत उड़ा दी? अरे मैं के करण लाग रही हूँ? और के करके छोड़ेगी, हैं? जब मन्ने तेरे ते पहले ही समझा दी थी, अक इसका ब्याह करां सां, अदब ते रहिए, भतेरे छेछर खिंडा लिए तन्ने, और ड्रामे ना रहण दे, पर ना, शर्म हो ने, वो माणस सोच्या करे इस बात के बारे में। इब मैं कुछ भी ना करती, और घणी शिक्षा मत दे माँ मेरे ते। शर्म हो ना, वे सोच्या करे इस बारे में, पर तेरे ते तो कहण का फायदा है कोना किम्मे भी। फिर ना ही फायदा है, ते क्यों भाषण सुनान लाग रही है? मन्ने 1 घंटा हो लिया। इब्बे तो सुनान सुनान लाग रही हूँ, और जब फालतू बोली तो मारूंगी ना थपेड़, धरती चाटेगी। मेरे तो मार ए सके है, और माँ मेरा टाइम खराब मत कर, मन्ने काम धंधा कर लेण दे किमे, प्लाट में आई थी मैं। रहण दे इसी भली प्लाट में आण आली, बिना कही तो तू कोन्या आवे। आड़े भी किमे लार सा होगा जब आई होगी। और इब मेरी बात सुन ले ध्यान लगा के कत्ती, जब थोड़ी सी भी कमी आगी क्यां में भी, तो तन्ने मैं नहीं छोड़ूंगी। जब ये दोनों घर ना हो ना बालक, तो तू घेर में आ जाएगी, ओड़े नहीं डटेगी। बस इतनी मैं समझ जाइए। मैं तो समझ रही हूँ, तो अपने सपूत ने भी समझा लिए। वो तो आप समझ जाएगा, कह दी जबे, तू पाछा छोड़ दे। छोड़ रखा है, तू मेरा छोड़ दे। क्यों छोड़ दूं? घर सै मेरा, हैं? तू तो न्यू चाहो सांझ पहले मर जा, पर मैं ना मरूं। ये ढूंढ का मलियामेट ना होण दूं मैं न्यू। हाँ, तो बसा ले अपनी ने जाके। मन्ने तो बसाए रखा था, तेरे पर गिना गुना ही दिन तो उजड़ रहा सै। नागण भी मैं ही हूँ, देखूंगी, वा तो नई नई आई है, वा दूसरी किसी लिकड़ेगी, सिर पे नाचेगी ना, जब आप बेरा लाग जाएगा। वा चाहे किम्मे करो मेरे सिर पे, पर तू उसते दूर रही बस। और जो उसको आगे भांप भी काढ दी छोटनी आगे, किम्मे भी, और उस टिंगर ते ही कह दी, तो फिर सोच लिए तेरा क्या हाल होगा। माँ सूं, इतने तक सीमित हूँ कि प्यार ते मानेगी तो प्यार ते समझाऊंगी, और जो नहीं मानी फिर अपने हाली पा के दिखा दूंगी मैं भी। पै, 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 पै बाजे जागी सारी हाण, सिर में दर्द कर दिया बुड्ढी। अच्छा, तूने बता दे, चाहवै के है? मैंने के कर दिया? तने के कर दिया? तने कसर क्यां की छोड़ी है, न्यू बता इस ढूंढ में। तो मेरे क्यों? दो रोटी खाणी है तने इस ढूंढ में, आराम तै खा सके है तू, पर तू चाहवै के है, मेरे न्यू समझ में नहीं आ रही। हैं? सुखी, रहण दे। रहण दे। न्यू ना मानना यार। बता दो, मैंने के करया है? तने के करया है, के ना करया है, वो मैं बताऊंगा। आगी समझ में? तन्ने ने जिंदगी खराब करके धर दी, जिंदगी खराब करके धर दी तने। हैं? रहण दे सुखी। हैं के? कति जान ते मारेगा के इसने? जी तो ऐसा करे, इसने जान ते ही मार दूं मैं। डोंडरे करवा लो इस पर कितने, पर ना नून लानी, पलान लानी। लपन जबान, कितनी जबान चल रहा है, कितनी जबान है तेरे भीतर? छोड़ दे सुखी। क्या छोड़ दे भाभी, बीच में तन्ने मेरे ले लेकर खो दिया। आज या कहे तड़के किमे और करेगी, इब तो घर में बात सै। तो मन्ने तन्ने के न्यू तो के बोलिए? सांस मत काढ दिए, आगी समझ में? ये घर में रहना तो चुपचाप रह। के हो रहा है, के ना हो रहा है, उस पर ध्यान मत दे, उस खातर शाम। समझ में आई के कहूँ? उस खातर हम सां। बावळा अपना काम कर ले। के बावळा हो गया? क्यों मारा था इतनी? और उसने माँ के आगे बता दी तै? मैं कुछ भी कर सकूँ हूँ। ले भाई, इसका भी मार के कपड़ा और कई दिन खातर नफरा, दोबारा गया हो। के करण लाग रही सो आड़े? करण के लाग रहा हूँ सैनी, न्यू बुआरा गया हो, मार के कपड़ा, अरे खड़े करते हैं। या बात तो ले थारी भी ठीक के सै। के बात, तेरी किमें आसंग सी कोन लगदी? ठीक सूं मैं तो, न्यू कहूँ थी। वो छोरे धोरे फोन कर दो, राहुल धोरे। राहुल धोरे? हाँ। के काम हो गया? काम के था, बुला लियो रे, आ जा रे। बावली बात करे है, नौकरी करे है वो, अर एकदम छुट्टी कोनी मिल्या करे। तो छुट्टी ना मिले ना, तो न्यू करो, नौकरी ये छोड़ आओगा, जरूरत कोन्या हमने इसी नौकरी की। इसी ओखरी ओखरी बात क्यां तै करण री तू? इसा के हो गया? किमे बताओगी मन्ने? तो मैं भी किमे कहंदी होंगी सोच समझ के ही, और बतेरा दूर रह लिया, इब आ जाएगा, आड़ा रह लेगा ढूंढ में। मैं बताऊं, पहली बात तो मेरे धोरे फोन कोनी, ठीक सै, और दूसरी बात, जब फोन करूँ भी गा, तो बड़दे न्यू कहा, "बाबू, न्यू कोनी होया करे है, मुश्किल तै नौकरी मिले है, और वा छोड़िए घर आ जाऊँ।" और ऊं भी उसका ऐसा है जी लाग आड़ा घरां, तन्ने बेरा ए है, कड़े डटे हो, बुलायोड़ा मुश्किल तै आवे सै। मन्ने कोनी बेरा इस बात का, किसे का फोन फान लेके फोन कर दियो और न्यू कह दिए, "भाई, तेरी माँ बीमार हो रही," वो आपे आ जाएगा फिर बात। किसी बात करे है तू बावली, ठीक ठाक सै तू, आड़ा आंदे देखेगा वो, मन्ने और कहे, "बाबू, तू के सोण मनाण लाग रहा है?" वो आए पाछे मैं अपने आप सुन लूंगी उसका के कहना है, के ना। बस मेरा जी उठ रहा है और मेरा जी ना लाग रहा है छोरे बिना ढूंढ में, बुला दे बस, मन्ने ना बेरा इस बात का। अब थम के कहोगे उसका आगे के ना। सैनी, एक बात बताऊं, तन्ने एक दिन मेरी एक बात कही थी, अगर जब कोई माणस झूठ बोलता हो ना, तो उसकी झूठ कुकर पकड़ी जाया करे। स्याणा बताऊं, मन्ने न्यू कही थी, हाँ बता। अक वो आँख्या में आँख मिलाई बात करे ना करे। आज तू आँख्या में आँख कोनी मिलांदी, झूठ बोला है ना? मैं कुछ झूठ ना बोल दी, बस मैं इस घर का भला चाहूँ और इस तै आगे मन्ने किमे ना कहना। बस वो छोरा आ जाएगा, सब ठीक हो जाएगा। बाकी मेरी तो कौन सुना है, मन्ने थारे तै कोशिश करी है कहण की, मेरी मानोगे तो ठीक है, ना तो मैं न्यू सोचूंगी थम किमे समझते कोनी मन्ने घर में। तन्ने थोड़ी कही है, घणी समझ गया। अरे एक बात बताऊं तन्ने, तेरे गैल 100 शेर का था मैं, आज मन्ने न्यू लागे है अक मेरी एक बांह कट गई। बेरा क्यों? तन्ने मेरे आगे झूठ बोली है। और पति पत्नी का रिश्ता बड़ा गहरा हो है, उसमें झूठ कोनी चल्या करे। मानू हूँ अक तू बालकां की मेर में है, पत्नी के साथ साथ एक माँ भी है। सैनी, इसमें भी किते न किते मैं कमजोर हूँ, जो तेरी आंख में आंसू है, मन्ने माफ कर दिए। थम कमजोर कोना, पर मैं कोना चाहूँ थमने कोई भी तकलीफ हो, इस वजह ते ही बस मेरा यो कहण पुगा दो। मैं आगे जिंदगी में कुछ ना मांगूंगी थारे ते। मैं इस दिन का बड़ी बेसब्री से इंतजार करूँ था कि तू के मांगे और मैं तन्ने देऊँ। जा। आज खुश तो बहुत होगा तू, दोनों ने मजबूर देख के। सारी जिंदगी काट दी इसने, मेरे तै किमे कोनी मांग्या। और आज मांग्या है तो बेटा, इस परिवार की खुशी। हाथ जोड़ू हूँ, इतनी कीमत तो मन्ने दे दिए, कि इस बेटे नै घरां बुला दूं, इसके बदले में चाहे मेरी जान चली जाओ। सही करा आपने, उसके घणे पर लिकड़ रहे थे, दो चार लाग गए ना, इतनी चलाई बैठ जाओगी। तो और मन्नै मारे क्यां खातर है? तू खामखां टेंशन ले रही थी। टेंशन तो हो ही जा है, आपनै सारा बेरा है। अरे, इस घर की असली राणी ए तू है, किसी बात करे। सही में? सही में, इसमें भी मजाक लागे के? तेरे आए पाछे यो घर घर होया है। आगी समझ में? के बेरा के ला दिया पल्ले खामखां ही। बेरा कोनी, आपकी मजाक करने की आदत है, मैंने सोची मजाक करते होंगे। अच्छा। सृष्टि। के चल रहा है यो सब? इसा कुछ भी ना है। थम पागल हो रहे हो के? के चल रहा है? के बंडन लाग रही है? सोधी है तने? यो कोई तरीका है देवर भाभी का बैठण का? क्या थे? अरे मैंने सारी बात सुन ली थारी, इब समझ में आ गई अक रोज की रोज है मेरी पिटाई क्यों करी जाती। हर बात में डांटना। तेरे लक्षण इसे हैं। के लक्षण कर दिए मन्नै? लक्षण तो थारे दिखण लाग रहे मन्नै, के हैं। आण दे माँ बाबू नै, अरे एक चीज बताऊंगी। ऐसा कुछ भी ना, जैसा तू मेरे तै सफाई देने की जरूरत नहीं है, चुपचाप हो जाइए और दोबारा नहीं बोल जाएगी। तो इसमें सफाई की के बात है? तेरे दिमाग में गोबर भरया है के? मतलब के दिमाग में जो किमे आवे वो है। थम पागल हो रहे हो के? गोबर तो आज तक भरया था मेरे दिमाग में, और आज सारा गोबर लिकड़ गया। अरे तो इसा कर के दिया हमने? बोलणा बतलाणा भी कोना के घर में रहवां तो? अरे बैठे तो थे। कुछ ना करे थमने, बस 2 मिनट रुक जा। मेरे तो बेरा ना समझ में आई कि ना आई है, पर थारे जरूर आ जाएगी। मतलब तू शक करे है के? इसा कुछ भी ना जो तू सोचण लाग रही है, कितनी बार बताऊं? हाँ बेबे, सही कह है, थारी तो कोई गलती है ही कोनी, जो भी गलती है वा मेरी है। मैं माँ बाबू ने बुला के ल्याऊँ। सृष्टि, खड़े खड़े के देखो हो, पकड़ ल्याओ उसने, माँ आगे बता देगी वा सारी। जाओ। कदे माँ आगे बता ना दे। छोड़ दे, छोड़। के है? तेरे ती एक बार बता दी, समझ में ना आंदी के? जब कह दिया, इसा कुछ ना है यार। तुम मन्ने समझाने की कोशिश मत करो, मैंने सारी चीज अपने आँखां तै देख ली। के देख लिया तने इसा? अब ऊं ऊं बतलाण लग रहे थे हम, इसा किम्मे ना है। और सो के मेरा छोड़ दे, कोई फायदा कोनी इन चीजां का। मानदी क्यों ना? जब तेरे ते बता दिया किम्मे ना है, किम्मे ना है। समझ में ना आंदी के तेरे? सृष्टि, सृष्टि, के हो गया? अरे ओ, मन्ने तेरे ते क्या बता दी? अबे क्या रोक रहे तू? मन्ने तेरे ते बता दी, म्हारा ऐसा कुछ ना हो, कुछ ना हो, म्हारा ऐसा कुछ ना हो। किम्मे ना ऐसा। यो के कर दिया सौकी तने? सृष्टि, सृष्टि। या मर गई। यो के हो गया? मन्ने ना मारी, मैं तो गेट भी पकड़ रहा था। तो फिर किसने मारी है या? ये दोनों मरेंगे। तो के करूं फिर? मेरे तो दूर रह, और मैं इब्बे जाके थाने में खड़ी होऊंगी। तू बावली हो रही है, दिमाग चल लिया? थाना दोनों ने पकड़ ले जाओगे वह। और यार, क्या हो गया यो? बावला तू हो गया जो तूने जान तो मार दिया। मन्ने जानबूझ के ना मारी यार, मैं बस डरदा पकड़ के लाया था इसने, ताकि अपने बारे में ना बेरा पाटे यार किसी ने। पर ये जरूर बेरा लगेगा, मैं पुलिस में जाऊँ। पुलिस? हाथ छोड़, हाथ छोड़ दे सौकी। यार, मेरा के स्वार्थ है इसमें, न्यू तो बता दे। तू पुलिस में चली जाओगी, मेरा के होगा? मन्ने पकड़ ले जाएंगे, जेल हो जाएगी मेरी। फिर या जान तो थोड़ी ना मारनी थी। और तू क्या चाहवे है, मैं गैल फंसूं तेरे? मेरी तो कोई गलती ए ना थी। अच्छा, और किसकी गलती थी? मन्ने यो किस खातर करया उन सब के? मैं इसका मारा करता, पीटा करता, किस खातर? तै मन्ने नू ना कही कि तू उसने कती मार दे जी तै। तो मैं मारना ना चाहूंगा, राखी। हाथ छोड़, हाथ छोड़ दे सौकी, मैं माँ ने रुक्का मार दूंगी। माँ ने रुक्का क्यों मार देगी यार? हाथ छोड़। किमे तू सोच, के करां? अरे सुन ले, मैं के कहण लाग रहा हूँ, मन्ने यो सब किस खातर करया? तेरे खातर तो करया है। अर तू फेर राखी, शांत हो, सुन, ओ हो हो, सुन, देख, शांत, शांत हो जा, कुछ ना होया, किम्मे ना होया। आपां कह देंगे कोई ठोकर लागी, सिर लाग गया इसका यार, कुछ भी कह दे यार, बहाना ले दिए किम्मे भी। वो पुलिस आले हैं, एक एक, एक एक ढूंढ ढूंढ के मारेंगे, ठीक है? तो फिर मैंने कौन सा जानबूझ के करया है यार, मैं यो सब नहीं करना चाहूंगा। मन्ने ना बेरा। देख, मैं हाथ जोड़ूं राखी। तू हाथ छोड़ दे सुखी मेरा। राखी, सुन तो। छोड़। राखी, सुन तो यार, सुन ले। राखी। माँ, बाबू। सुन तो, की जागी। के सुणूं? तू मान क्यों ना रही? बाबू! ए बाबू! छोड़ दे सुखी। के बाबू? क्या का बाबू? राखी! बाबू! बाबू! राखी! बाबू! क्या कहते तूने? मन्ने तो बाबू बचा ले मन्ने। हाथ जोड़ूं तेरे आगे। मैं इनका रोला मात रहा था, भाभी ने बाबू, भाभी ने सृष्टि मार दी। फिर मैं तो पूछूं ही था, इसने गले का हाथ लाया। बाबू बचा ले, देख पुलिस आ जाएगी बाबू, बाबू पुलिस आ जाएगी। बाबू, बाबू बचा ले ना, बाबू बचा ले ना। और माफ कर दिया बाबू, मन्ने जिंदा रहना है। रो गया। राखी, सृष्टि, के कर दिया तन्ने? कसाई, माणस वाला के कर दिया तन्ने यो? मैं के करूं माँ? अपनी जान बचाण खातर के करूं मैं? पहले वा, फिर या, फिर बाबू। अरे एक लुगाई खातर तन्ने कुणबा घाणी कर दी, नाश कर दिया तन्ने ढूंढ का। इसमें मेरा के खोट है माँ? अरे के कह नाश कर दिया, नाश होया कित सही में, नाश तो करना पड़ेगा। के करूं माँ? ए माँ, तू तो माँ है। माँ, माफ कर दे। मन्ने मत कह अपनी जबान ते माँ। माफ कर दे मन्ने। तू माफी के लायक कोनी, तू दरिंदा है, दरिंदा। तो के करता मैं? पुलिस वाले पकड़ ले जाएंगे, मेरी सारी जिंदगी जेल में कटेगी। अरे, इसा मैं चाहता नहीं, क्योंकि जिस खातर यो सब करा, उसने साथ ना दिया। मैं किस पर भरोसा करूं मैं? किस पर भरोसा करूं? नहीं बता। सुखी! सुखी! इसने मारे। के? माँ! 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 माए! सुखी! के करया तन्ने यो? मन्ने कुछ ना करया। के हो गया? आपे हो गया यो। अरे सारे ने सही टाइमिंग ले रहे सारे। लाइन में, लाइन में बाटा कटाण लाग रहे। भाई, भाई, क्या करण लग रहा है? पुलिस धोरै फोन कर। ना, मैं तेरा भाई हूँ, राहुल। अरे, मैं तेरा भाई हूँ। मैं तेरा भाई हूँ, राहुल। सुखी। मैं तेरा भाई हूँ। तेरी इन करतूतां कारण मैं घर नै कोनी आऊँ था, ठीक है? मैं तेरा भाई हूँ। मन्ने तेरी करतूत का शुरू तै बेरा था। मैं तेरा भाई हूँ। हैं? कमीना आदमी। अरे तन्ने देवता बरगा बाबू, देवी बरगी माँ, सोखी। कुणबा घाणे कर गया तू एक लुगाई के कारण रे। थोड़ी बहुत भी कोनी सोची के ना, कमीना आदमी। म्हारी पूरी टीम की तरफ तै प्यार भरी मीठी मीठी राम राम। किसे नै सही कह राखी है भाई कि पर तिरिया और नागण काली झपट करेंगी पूरी, और जिसनै सोबत करी बीर की मिलगी सजा जरूरी। कहण का मतलब यो हो गया, जो आपणी बीरबानी नै बेसरावैगा, दूसरे की नै सरावैगा, उस माणस का नाश होगा। और वो इस वीडियो में दिखाया है, एक बीरबानी खातर कुणबा घाणी होगी। हम तो या चाहवां हां कि इस वीडियो नै देख के शिक्षा जरूर ले लियो कि इश्क कमाणा अच्छी बात नहीं है। इश्क कमाओ नै तो पूरा परिवार तै प्यार सब तै करो, न्यू नहीं किसी एक के चक्कर में सारा नै मार करो। और इस छोरे नै जो करैक्टर निभाया है ना, सराहनीय है, अच्छा करैक्टर निभाया है और इससे भी अच्छा करैक्टर निभाया है इन लड़कियां नै। बता, बड़ा अच्छा काम करया है। नई लड़की है, मगर सराहनीय काम करया है। और उससे भी अच्छा काम करया है हमारे अनीता, क्योंकि एक माँ का करैक्टर करते हुए आंखों में आंसू बहुत कम आवे हैं। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।